आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। जोरे तोरा लबजी के काहे छोड़ दिहल पबजी के, जोरे तोरा लबजी के काहे छोड़ दिहल पबजी के। चाचा ही मैं आइले 10 किलो कइले, हमरा से बेसी मजा तू ही उठाइले, तब तू काहे भूल गइले। जोरे तोरा लबजी के काहे छोड़ दिहल पबजी के, जोरे तोरा लबजी के काहे छोड़ दिहल पबजी के। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। जोरे तोरा पबजी के नीम चौक चौसीमा वैशाली मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। कके गइले तू हमके पागल, रात भर रहिले जागल, सोचले रानी साथे खेलब, तैले दोसर संगे भागल। कके गइल हमके पागल, रात भर रहिले जागल, सोचले रानी साथे खेलब, तैले दोसर संगे उह भागल। मुहावा के मोरले साथ हम छोड़ले, काहे तू ना शादी हले। जोरे तोरा लबजी के काहे पबजी के छोड़ दिहले, जोरे तोरा लबजी के काहे छोड़ दिहले पबजी के। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। नीम चौक चौसीमा वैशाली मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। राइटर अमरेश के छोड़ दे हले, जाके चुमन में सट गइले, संगे अनु के खेलले रे, जाके ओकरे में बस गइले। राइटर अमरेश के छोड़ दे हले, जाके पवन में सट गइले, संगे अनु के खेलले रे, जाके ओकरे में बस गइले। हम के रोवले जान तू फसवले, काहे तू छोड़ दिहले। जोरे तोरा लबजी के काहे पबजी के छोड़ दिहले, जोरे तोरा लबजी के काहे पबजी के छोड़ दिहले, जोरे तोरा लबजी के काहे पबजी तू छोड़ दिहले। रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।